गुरतुर हे तोर बोली ओ समरंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली। गुरतुर हे तोर बोली ओ समरंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली। मन बगिया के फुलवा मा, मन झुलवा के झुलना मा, मन बगिया के फुलवा मा, मन झुलवा के झुलना मा, फूल के चंपा चमेली ओ, समरंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली। गुरतुर हे तोर बोली ओ, समरंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली। माँ। हाँ बेटी। भैया का भैया? सुनत हस बेटी, तेहा तोर भैया के याद करथस या। हाँ या। पहिली जमाना के सियान मन कथे, चारा बांटही कौआ ना, ते घर में सगा आथे कथे या। हाँ या। सुनत हस बेटी? हाँ। लगथे तोर भैया हा, ये राखी के त्योहार बा अभी सामने में आथे, में आ जाही या। हाँ या। तोर भैया के याद करथस तैं बहुत ना। हाँ या। चल बेटी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। चलो संगवारी हो, बड़ दिन बाद घर में आहों, घर में आके देखथों तो दरवाजा बंद हे। हमर गा माँ अउ गीता का करत हे, आवाज देके देखना चाहिए। माँ, गीता। आई गीता। आई का या? सुनत हस बेटी? हाँ या। तोर भैया के तो याद करत रहे। हाँ या। आज ऐसे लगत या, चल बड़ा देखो या। चल या। चल बेटी। श्याम। माँ, पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा। ए ले भैया पानी, पाँव परत हों भैया। खुशी रह मोर बहिनी। चल अंदर चल बेटा। हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। देख तो कब आही कहिके तोर बहिनी हा एकदम याद करत रहिस गा। ये घर हा सुन्ना सुन्ना लगत रहिस बेटा, तैं आ त ये घर हा, हमर मन हा गदगद होगे बेटा। मोरो मन हा गदगद होगे माँ, बहुत याद करत रहेंव तुहन मन के मैं हा। हव गा। सुनत हस माँ? हाँ। तेहा त मोला पढ़ाई करे बर रायपुर भेज दे रहे। हाँ बेटा। मोर पढ़ाई ह त पूरा होगे माँ। पूरा होगे? हाँ। हाँ बेटा। अउ ये पढ़ाई के दौरान ना माँ, हाँ। मैं हा पुलिस के फार्म डाल दे रहेंव माँ। पुलिस के फार्म डाल दे रहे? हाँ माँ। हाँ। पुलिस के फार्म डाल दे रहेंव तेमे तोरे बेटा हा पुलिस के फार्म डाले रहिस तेमे नौकरी में लग गे हे माँ, पुलिस के नौकरी में लग गे हे। नौकरी लग गे? वाह बेटा, ये गरीबी मोर दूर हो जाही बेटा। मैं तो ये गरीबी के तैं लाज ला रख दीस गा। गीता। आई काय माँ? सुनत हस बेटी? हाँ या। तोर भैया नौकरी लग गे या। आई नौकरी में लग गे? आई हाँ बेटी। आई अब तो हमर किस्मत जाग गे या। हव या। ये हमर गरीबी अब दूर हो जाही या। हाँ या। हव बे, तोर भैया से बात कर ले या। हाँ भैया, तैं नौकरी में लग गे। हाँ मोर बहिनी। ओहो, एकदम अच्छा हो गिस गा। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं हा ज्यादा देर के मेहमान नइ हों माँ, मैं हा आहों ते। कइसे गा? 2-4 घंटा रुकहूँ माँ, ओकर बाद अपन ट्रेनिंग में चल लूहूँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। मैं हा तो तोला अभी महीना भर रुकही का, अइसे बोलत रहेंव गा। नहीं माँ, ये जानतेच हस माँ, हाँ। पुलिस के नौकरी कइसे हे तेला। अगर ट्रेनिंग में नइ जाहूँ ना माँ, हाँ। ते बेटा अपन नौकरी से हाथ धो बइठही माँ। हाँ बेटा, सुनत हस गा, मैं खाना बनात हूँ, तैं हा तोर संग संगवारी से मिल के आ जा बेटा। हाँ माँ, ले तैं खाना बना के रखे रह, हव गा। मैं अपन दोस्त यार से मिल के आथों माँ। सांस सांस मा तहीं समाए, तोरेच गाथों गीत रे, तोरेच गाथों गीत। ए कइसे मोर मया के बंधना टूटत हे प्रीत रे, टूटत हे प्रीत। तोर मीठ मीठ बोली ला कइसे मैं भुलाओं रे संगी, आ जाबे। श्याम। अरे शीतल। ते कितना टाइम से वेट करत हस मोर? मोला के शीतल? हाँ। मोला तो आधा घंटा होत हे शीतल आए। अइसे का? हाँ। सुनत हस शीतल? हाँ यार। एकदम लेट कर देस यार आए बर ते ह। अरे यार, का करबे, घर तरफ कुछ काम रहिसे। घर तरफ काम रहिसे? हाँ। सुनत हस शीतल? हाँ श्याम। एक खुशखबरी बताओं का तोला? अइसे का खुशखबरी हे श्याम? खुशखबरी ला बताहूँ ना शीतल, त तोर मन ह गदगद हो जाही। अइसे का खुशखबरी हे, जरा बता तो मोला। त सुन, मैं जब रायपुर शहर गे रहेंव ना, हाँ। पढ़ाई करे बर, हाँ। तभी दौरान पुलिस के फार्म डाल दे रहेंव। पुलिस के फार्म डाले रहेंव, तेमे मोर नौकरी लग गे, मोर जॉब लग गे यार। अइसे का, तोर जॉब लग गे श्याम? हाँ। अरे वाह, ये तो बड़ खुशी के बात हे श्याम। सुनत हस शीतल? हाँ श्याम। मैं ह तोला कहे रहेंव ना? हाँ। आमा के बगीचा में मिलबो करके। हाँ। आज तो मिले बर आ गेंव। हाँ। रोज रोज के तो नहीं आ सकूं शीतल मैं। ते कइसे बात करत हस श्याम? सुनत हस शीतल, आज से मैं ह अपन नौकरी के ट्रेनिंग में जात हंव यार, पुलिस के। का? ते ट्रेनिंग में जात हस श्याम? हाँ शीतल। तो मोला भी अपन साथ ले चल ना। ये कइसे बात करत हस शीतल? मैं तोला कहाँ लेके जाहूँ यार वहाँ यार? तो मैं तो तोर बिन नहीं रह सकों श्याम। अगर कहीं क्वार्टर में रहतेंव तो लेके चले जातेंव, मैं तो ट्रेनिंग में जात हूँ ना। तो मैं तो तोर बिन नहीं रह सकों श्याम। ठीक हे शीतल, ते मोर बिन नहीं रह सकस ना। जब मैं ह ना अपन ट्रेनिंग ला पूरा करके आहूँ ना शीतल। हाँ श्याम। तहान तोर से शादी करहूँ शीतल। पक्का? पक्का। ते जल्दी लौट के आबे श्याम। हाँ। इंतजार करबे ना मोर? जी जरूर, मैं इंतजार करहूँ श्याम। सुनत हस? हाँ। मोर दिल में कतका मया हे ना? हाँ। अउ आज बताई देथंव तोला। तो बता दे। कतका मया। सच्ची में? करथंव मैं तोला। अइसे का? कइसे बतावंव तोला। अरे तो बता दे ना। हर घड़ी मोर कइसे बतावंव तोला। मैं लोरिक तैं चंदा रानी रे, आ रानी मोर। मोर तन ला हरिया डारे, तरसा डारे, का होगे तोला रे? तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। गाँव गली अउ शहर डहर मा, गाँव गंवई अउ शहर डहर मा, जोर होगे ना। तोर मया, तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। बांधेंव मया के बंधना, सुन ले रे मोर सजना, पहिर के चूड़ी कंगना, आहूं रे तोरे अंगना। बांधेंव मया के बंधना, सुन ले रे मोर सजना, पहिर के चूड़ी कंगना, आहूं रे तोरे अंगना। मैं पुन्नी के चंदा वो, मैं पुन्नी के चंदा वो, मैं चकोर तोर मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे ना, तोर मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे ना, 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 बड़ा जोर होगे ना। बैठ ना शीतल। ठीक हे सियान। अब कब मिले के मौका मिलही, तेकर पता नहीं हे यार। वो तो सही बात हे सियान। त दू बात प्यार के तें ह मोर साथ गोठिया लेतेस। अइसे का? हाँ। त तें तो जॉब में जाहूँ बोलत हस सियान, वइसे कब जाबे? आज जाहूँ शीतल मैं तो। वइसे कितना टाइम जाबे सियान? मैं ह 4 बजे जाहूँ यार। अइसे का? हाँ। तो अभी तो 4 बजे में 2 ही 3 घंटा बाकी हे सियान। त 2-3 घंटा मोर से बात कर ले। अइसे का? हाँ। त तें बता, तें मोर से कतका प्यार करथस सियान? कतका प्यार करथों? हाँ। ओ तरिया ला देखत हस? हाँ, वो तो देखतेच हों मैं, हाँ। ओकर ले ज्यादा प्यार करथों भकली नहीं तो। का? तें जानथस? हाँ। मैं तोर से कतना प्यार करथों? कतिक करथस? मैं अपन जान से भी ज्यादा तोला प्यार करथों सियान। तें ह जान से ज्यादा प्यार करथस ना मोला? हाँ। त मैं कइसे नहीं जानों? त मैं तो जानथों तोला कतना प्यार करथों मैं तेला। त तें नहीं जानस मैं कतिक प्यार करथों तोर से तेला? तें बताबे तभी तो जानहूँ का सियान। तें अगर एक बार कबे ना शीतल, हाँ? त मैं अपन जान दे दूँ। तें कइसे बात करथस सियान, पागलों जइसे? चल ठीक हे शीतल, चल चलबो। चल ठीक हे शीतल, मैं घर जाथों, घर से ट्रेनिंग में जाहूँ। तें जल्दी आबे सियान। हाँ। मैं तोर इंतजार करहूँ। साल भर वेट नहीं कर सकबे मोर? वेट तो करे बर कर लूँ, पर तोर बिना रहे नहीं जाए। मोर फोटो ला देख लेबे, मोर याद कर लेबे एक एक पल ला। ओ तो मैं देखबेच करहूँ रोज के। हाँ। पर तें जल्दी आबे सियान। हाँ। आबे ना? हाँ, मैं जल्दी आ जाहूँ। ठीक हे सियान। तें जब याद करबे तब तोर आगू में आके खड़ा हो जाहूँ मैं तो। अइसे का? हाँ। देख तो आथस कि नहीं मोर पास में। ठीक हे शीतल, अब जात हँव यार मैं, जान देबे ना? अब कइसे करबे सियान? तें तो जाहूँच बोलत हस। तो ठीक हे, जा, आखिर जॉब भी तो करना जरूरी हे ना। हाँ। चल ठीक हे शीतल, बाय। बाय सियान। बाय शीतल। बाय सियान। बाय। मोर खेती खार झुम झुम, मन भौरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे। मोर खेती खार झुम झुम, मन भौरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मोर भौरा रे। माँ। श्याम, तैं आ गेस का? हाँ माँ, मैं तो आ गेंव। सब बढ़िया का? हाँ माँ। सुनत हस माँ? हाँ। मोर जाए के टाइम होत हे। जाए के टाइम होत हे? हाँ माँ, अब मोर बिदा कर देतेस तैं। खाना वाना नहीं खास का? नहीं माँ, खाना खाहूँ ते मोला लेट हो जाही माँ। हाँ बेटा। गीता। अई काय माँ? सुनत हस बेटी? काय? ये तोर भैया अपन ड्यूटी में जाहूँ कथे, तैं ह ओकर बेग ला ला दे बेटी। हाँ माँ। अई ये दे या, लात रहेंव या। अई ये दे बेटा। धर भैया। सुनत हस बेटा? हाँ माँ। तैं अपन याद ख्याल ला रख के रबे बेटा। हाँ माँ, मैं अपन ख्याल ला रखे रहूँ, पर माँ, तैं मोर बहिनी के ख्याल ला रखे रबे, अउ तोरो ख्याल ला रखे रबे माँ। हाँ बेटा। ले भैया, पाँव परत हँव गा। खुशी रह मोर बहिनी। जल्दी आबे भैया। हाँ मोर बहिनी, मोर ट्रेनिंग जइसे पूरा होही ना, तहन मैं ह वापस आ जाहूँ। मोर ख्याल रखे रबे भैया। हाँ मोर बहिनी। जल्दी से आ। ले जात हँव ना, बाय। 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 माँ। हाँ गीता। मैं बगीचा जाहूँ, फूल टोर के आ जाहूँ, अइसे कथों या। फूल तोड़े ल जाबे? हाँ या। सुनत हस बेटी, तैं ह जाए बर जात हस या। हाँ या। लेकिन बगीचा में जादा टाइम से झन रुकबे, तैं जल्दी से आ जाबे या। हाँ या। मैं खाना बना के रखत हूँ, फिर साथ में खाना ला खा लेबो या। हाँ माँ। हाँ बेटी। पुरवाही म डोले। रे डारा पाना, तैं मोला बनाए, बनाए रे दीवाना, तैं मोला बनाए, बनाए रे दीवाना। पुरवाही म डोले, डोले रे डारा पाना, पुरवाही म डोले, डोले रे डारा पाना। तैं मोला बनाए, बनाए रे दीवाना, तैं मोला बनाए, बनाए रे दीवाना, बनाए रे दीवाना, बनाए रे दीवाना। ए करके फूल ला देखथों, ते मार डोहरू डोहरू हावय। एदे फूल ह मार सुग्घर अकन दिखत हे चुक ले, एला टोर लेथों अउ घर चल देथों। अरे लड़के, किसका फूल तोड़ रही है तू? किसके बगीचे में आई है तू फुलवाड़ी में? फूल टोरे ला हूँ। फूल तोड़ने आई है? हाँ। किसके परमिशन से आई है फूल तोड़ने? परमिशन तो नहीं ले हूँ। परमिशन नहीं ली है? हाँ। तो क्या यह फुलवाड़ी तेरे बाप का है जो आ गई है? बाप के तो नो हे, लेकिन फूल ला टोर लेथों अउ घर चल दूँ कहिके ता। अच्छा। हाँ। अरे सेक्रेटरी, इधर आ तो रे। क्या हुआ? अरे यार सेक्रेटरी। हाँ। तुमको तो पता है यार। वाह, मोला पता तो रहथे। कि मेरा अब तक शादी नहीं हुआ है। हाँ। वैसे लड़की भी ठीक लग रही है, क्यों ना बात करके देख लूं क्या रे? हाँ। ऐसा? एकदम राम सीता का जोड़ी है। ऐसा? मंदोदरी अउ रावण का। अरे वाह। राम सीता ल कहाँ ला देंव? चल ठीक है, हट तो साइड थोड़ा। राम सीता का नहीं। अरे लड़के। का होगे ठाकुर? तेरा नाम क्या है रे? मोर नाम? हाँ। मोर तो नाम गीता हे। गीता, तेरा उम्र क्या है रे? 17। 17 साल। 17 में होही सब खतरा। अरे ओ गीता, घुमा फिरा कर बात करने की मेरी आदत नहीं है रे। एक ही बार बोलूंगा, ध्यान से सुनना। तुमको जितना धन दौलत, रुपया, सोना, चांदी, महल, अटारी जो चाहिए, मुंह मांगी कीमत देने को तैयार हूँ। तुम मेरे साथ शादी कर दे, अपने आप को मेरे हवाले सौंप दे। ई का बात बोलथस ठाकुर? तोर बात में एको शोभा नहीं दे ठाकुर। अरे मैं तो तोर बहिनी के बराबर अउ तैं मोर भैया के बराबर। ए लड़की, रिश्ता जोड़ना ही है तो पति और पत्नी का रिश्ता जोड़, ये भाई बहन का रिश्ता किसी और के साथ जोड़ लेना। ए गीता, अरे ओ गीता। का होगे ठाकुर? क्या हुआ? मैं तुम्हारी जिंदगी बना दूंगा रे, बस तू अपना कहना मान जा। नहीं मानों, नहीं मानों, नहीं मानों। अरे यार सेक्रेटरी। हाँ। अरे ये तो मेरा बात ही नहीं मान रही है रे। नी मानों, नी मानों किहिस। जा बात करके देख तो, मना के देख तो यार। अच्छा, इला। जा। अरे ओ गीता। का सेक्रेटरी? हमर ठाकुर बा मान जाबो। तैं कइसे गोठियाथस सेक्रेटरी? ओहो मैं गोठियाथों। हाँ वो, का कहत हे ओ दे? मान जाबो। नहीं मानों ठाकुर, नहीं मानों सेक्रेटरी। ठाकुर के सेक्रेटरी। मान जा, रानी बना के रखही रानी। धन दौलत रुपया पैसा सब चीज हे, सोन के जेवर में से लाद के रखही, अभी में चपका पट ले मारबे, अब बाबा जी टुल्लू ल धरबे। कइसे गोठियाथे दोबला बोक्की ह? मोला दोबला मोबला मत कह। मान जा, मान जा। मान जा। नहीं मानों कहि दों ना। कहि दों ना। त ओकर बर नी मानस ते नी मानस। अब का हे, बड़ दिन होगे, मोरो बर बिहाव नी होय। ठाकुर बनी हो ते मिही देख लेथों। ठाकुर बनी जास ते नी जास वो, मेरे लिए। नी जाओं रो, कहा नहीं तो। नी जाओं रो, कहा नहीं तो। पूरा बेइज्जती करत हे। अरे मान जा ना रेमटी। नी मानों रेमटा बउकी। खड़े खड़े बेइज्जती होत हे, रोगहा मोगहा कथे, मोला थोड़े किहिस हे। मोला ठाकुर भेजे हे, ठाकुर ल किहिस हे। ठाकुर ल जाके बता दे। अरे ओ ठाकुर! तो रोगहा कहा। रोगहा बोल रही है? त। अबे ये रोगहा का मतलब क्या होता है रे? कहीं के एक नंबर के भकलू लुलू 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 नंबर वन। रोगहा के मतलब नहीं जाने, लेकिन मोर कर कहा दिमाग। अरे ओ ठाकुर। क्या हुआ रे? रोगहा का मतलब क्या होता है जानते हो? बता ना रे। अच्छा आदमी। अरे वाह। दानी आदमी। अरे वाह। और तेरे जैसे कर्राए मिसा वाला आदमी। अरे वाह। तो? अच्छा। तो? जरा इतना देर से इस गांव में आया हूँ। अच्छा। इतने दीदी, इतने भैया लोग बैठे हैं। बैठे हैं, बैठे हैं। जरा इन सबको भी तो मुझे एक बार रोगहा बोलवा। टेंशन मत ले ठाकुर, अभी रोगहा बोलवात हूँ। रोगहा कहना है, ठीक है? तीन तक गिनूंगी, अरे, तीन तक गिनहूँ और ओकर बाद रोगहा कहना है, ठीक है? ए पार बोलो कहूँ तहाँ रोगहा, ओ पार बोलो कहूँ तहाँ रोगहा, ठीक है? एक, दो, तीन। ए पार बोलो, ओ पार बोलो, ए पार बोलो। खा का होत नहीं आहो। ए पार के ज्यादा आवाज, अतकी झन बोलत हे। तिहा तुमला पूरा झन ला दबा दी। एक बार मोर लाज ला बचा ले। ठीक है, तीन तक गिना तो रोगहा का जम के कहना है। पहली बार तो कहे मिले है, नाचा वाला कोई आज तक रोगहा कहे? बीच मंच में तुम्हाला रोगहा कहे के मौका मिला तब का होना? एक, दो, तीन, एक नंबर। ये अरे बेवकूफ। क्या? इनको वो वाला बात बता ना। कौन सा? अच्छा, वो वाला? वो वाला। बताता हूँ, बताता हूँ ठाकुर। जैसे हमर ठाकुर है नहीं, ये दे, एक गली में रेंगत हे, ये दे, एक गली हो गए, एक तुम्हार घर, अब मैं घर में हूँ, तो एक गली में, ए रोगहा, चला हमार घर चाय पी ले। ए रोगहा, हमार गली बोले जाते, ऐसने बोलना है, ठीक है? हाव कथे। गीता मानी कि नहीं मानी रे? मान गे तभे तो रोगहा कहा। ऐसा? तो बात करके देखूं? जान देखना, अतिक तारीफ करे हे ते। अरे ओ गीता। का होगे ठाकुर? मेरा कहना मंजूर है कि नहीं? अरे नहीं है मंजूर ठाकुर। अरे सिगरेट, तू तो बोला था मान गे करके। देखो लड़का। क्या हुआ रे? क्या हुआ रे? पागल हते हैं। क्या हुआ? नंबर के समझदार घलो नहीं है। मैं तोले ज्यादा स्मार्ट दिखथों, दिखथों कि नहीं? दिखथों नहीं? हेबो कि नहीं हो? अउ ते थोड़ा सा बेंदरा, हाँ, मतलब, बने सकल असन हा, लेकिन एक नहीं, थोड़ा सा ठाकुर। अच्छा। थोड़ा ग्लो नहीं कर रहा है आपका शकल। ऐसा? थोड़ा घाम से घूम कर आया हूँ इसलिए। हाँ। अब मैं आपसे ज्यादा गोरा हूँ। अच्छा। तो मोर सामने कभी तो कहाँ हाव कहीं। तो कैसे करना पड़ेगा? मोला ओदे कर जान दे, तहन देख। तो जा उधर जा। क्यों रे लड़के? अरे मान जा रे। नहीं मानों ठाकुर, ते लाख कोशिश कर ले ठाकुर, लेकिन तोर बात में आने वाला नहीं है ठाकुर। इधर आ। आ, इधर आ। इधर आ बेवकूफ पहले। क्या हुआ? इसके परिवार में कौन कौन है रे? इसका बीबी, अरे। अबे इसका बीबी कैसे होगा पागल? अरे इसका भाई है। हाँ। और एक इसका माँ है। उसकी माँ को जा बुला के ले आ रे। एकलौती है वो। अबे जा, तो माँ सबकी एक ही होती है पागल। अरे ले, ले, बुला। जल्दी बुला के आ। आओ। अरे ओ गीता, इधर आ थोड़ा सा रे। का होगे ठाकुर? देख रे, मेरा कहना मान जा पगली। नहीं मानूं। अरे क्यों इतना जिद कर रही है? मैं तुमको रानी बना के रखूंगा, महलों में राज करेगी, महलों में चार चार दासियां तेरी गुलामी करेंगी रे। मैं कुछ नहीं बात ल मानों ठाकुर। नहीं मानेगी? हाँ। अरे यार, इन लोगों का समझ नहीं आता कुछ भी। ऐसे कर रे। ये ठाकुर। बुला के ला जल्दी रे। हो। अरे गरीबिन, हमर ठाकुर बलात हे। ठाकुर बुलात हे? हव। काबर? काबर? हाँ। तुंहर कुकरा, तुंहर पोंई ल धरे हे, पोंई ला। अई, हमर कुकरी धरे। हेलो। का? अई, काबर? पालहूं कहिके, पालहूं कहिके। अई, त मोला काबर बुलात हे? पैसा नोट दिही, नोट। अई, चल त। चल रे भाई। अरे ओ ठाकुर। क्या हुआ रे? गरीबिन आ गे ठाकुर। गरीबिन आ गई। अरे ओ गरीबिन। का होगे ठाकुर? क्या हो गया ठाकुर? देख गरीबिन, घुमा फिरा कर बात करने की मेरी आदत नहीं है। एक ही बार बोलूंगा, ध्यान से सुनना। तुमको जितना धन दौलत, रुपया, सोना, चांदी, महल, अटारी जो चाहिए, मुंह मांगी कीमत, जो चाहिए, हर चीज देने को तैयार हूँ। बस तू अपनी बेटी का शादी मेरे साथ करा दे। ठाकुर, तें गरीबिन के लइका ला शादी करहूं कथस, ए ह शोभा नी आय ठाकुर, तें कइसे बोलथस? अइसन कभू नी हो सके ठाकुर, अइसे नी हो सके। तुम्हारी सोच पे मुझे हंसी आती है गरीबिन। कब तक ऐसे गरीबी में जिएगी रे? अच्छा मौका दिया है तुझे ऊपर वाले ने, और मैं भी तुमको अच्छा मौका दे रहा हूँ। मेरा कहना मान जाओ, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी। अइसे नी हो सके ठाकुर, मैं मोर लड़की सन कहीं भी जिनगी बिता देथन, लेकिन तोर सन, तोर धन दौलत, ये महल अटारी मोर कोई काम के नोहे ठाकुर, मैं तोर लड़की ला मोर नी देंव तोर साथ में। लगता है इन दोनों को ऐसा समझ नहीं आएगा। अरे ऐसे कर रे, जब घी सीधी उंगली से ना निकले तो? त एकर उंगली धर के टोर दे। अबे पागल, वो ऐसा नहीं बोलते रे। तो? उंगली टेढ़ा करना पड़ता है। अच्छा, टेढ़ा करना पड़ता है। अच्छा, प्यार से समझा। मारो इस गरीबिन को। क्या रे गीता? गरीब बेचारी रो देगी। बात करेगी तू। अरे सुन लेगा ऊपर वाले। तो जड़ सही तुझे भी हो देगी। ए ठाकुर। गरीबिन को वहां डालेगा कि बांध दे रे इसको, बांध, बांध। क्यों रे गीता? ज्यादा होशियार है। अंत कपट मोह चातुरी, बोलिस नवनीत। अइसे बोलिस दिल जले। अब समझ आया। ठाकुर को पावर क्या है? जल्दी बांध रे उसको रे। ये गरीबी लता क्या करता था ठाकुर? अबे पागल, अबे गला, अबे बेवकूफ, वो मर जाएगी। अबे गला नहीं बांध उसका, हाथों को बांध। क्यों रे, क्यों रे गीता? का हो गीता? देख अपनी बूढ़ी माँ को। माँ। अबे मर जाएगी वो। मत बांध, मत बांध। ठाकुर, ई लगे ठाकुर, उंगली में पेंटोला कथे नगीना। अच्छा। उंगली में पेंटोला कथे नगीना। तोरे जइसे ला तो कथे कुत्ता कमीना। जाके राखे सालिया। वो अभी देख कि कमीना। मार सके न को। ऐसे कर रे। ये ठाकुर। एक बार समझा के देख रे इसको रे। अभी समझाता हूँ। बाल न बांका कर सके। अरे मान जा। चुप। चुप। दाई। मार दे दे। सिरा ले। चुपचाप रहो। ठाकुर वो मान जा। नहीं मानों सुकरेती। अरे मान जा, अपन जान ला बचाना है नोनी, ते मान जा। नहीं मानों, नहीं मानों, नहीं मानों। अरे हमर ठाकुर बहुत हरामी है। के दे ल कइसन मार दिही, कइसन मार दिही, कोई अता पता नहीं है। बने कहत हंव, मान जावा ठाकुर बा। ये चार दिन के जिनगी, मर जाबे त काला धर के जाबे। हाव कहि देबे, दू दिन अउ जीबे। मान जावो। नहीं मानों दोगला। एकर चंडी बढ़ी गे हे। गीता ला छोड़ दे मुनीम। हमला छोड़ही। वाह रे हत्यारा पापी चंडाल। आज ए बात जइसे तोर हवा ला तैं हाथ तातस रे पापी। देखत हस, एकदम गरीबिन हे, लेकिन एकर औकात ला देख। अरे सिगरेट रे, सिगरेट रे। अबे ओ सिगरेट रे। का हो गे ठाकुर? क्या हुआ, माने कि नहीं माने? मानही कहीं, मोर नाक कान लगता है ये लोग ऐसे नहीं मानेंगे। अब इन लोगों का बहुत तमाशा हो गया। अब इसका आखिरी उपाय करना पड़ेगा। अब ना रहेगी बांस और ना बजेगी बांसुरी। अरे गरीबे, तेरे को समझा, समझ नहीं आया ना? ठीक है रे? उसको दोनों हाथ पीछे से पकड़ रे। आखिरी बात पूछ रहा हूँ तुमको, तुमको मेरा कहना मंजूर है? नहीं ठाकुर, नहीं, चाहे मोर परान चल दे ठाकुर। क्यों रे गीता, तुमको मेरा कहना मंजूर है? नहीं मंजूर। नहीं है। अगर जो मेरी ना हुई, उसे इस दुनिया में जीने का कोई अधिकार नहीं।